वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त किर्गिस्तान पंहिंजे हिसे जो 1000 मनसूबा मुकमल करे वरिता आहिनि। रेल मनसूबो ख़िते लाइ अहम आहे। असां मनसूबे लाइ MOU ते सही कयूं आहिनि। पाकिस्तानी सीड़पकारनि लाइ वन विंडो ऑपरेशन कयो वियो आहे। पाकिस्तान किर्गिस्तान गॾियल बिज़नेस फोरम जी तक़रीब खे वज़ीर आज़म शहबाज शरीफ ख़िताब कयो। वज़ीर आज़म जे चवणो पाकिस्तान जा 8500 शागिर्द किर्गिस्तान में तालीम हासिल करे रहिया आहिनि। किर्गिस्तान जो वफ़द 20 सालनि खां पोइ पाकिस्तान जे दौरे ते आहे। पाकिस्तान में टेक्सटाइल, ज़राअत ऐं IT तेज़ी सां वधी रही आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त किर्गिस्तान पंहिंजे हिसे जो 1000 मनसूबा मुकमल करे वरिता आहिनि। रेल मनसूबो ख़िते लाइ अहम आहे। असां मनसूबे लाइ MOU ते सही कयूं आहिनि। पाकिस्तान में सीड़पकारनि लाइ वन विंडो ऑपरेशन शुरू कयो वियो आहे। पाकिस्तान किर्गिस्तान गॾियल बिज़नेस फोरम जी तक़रीब खे वज़ीर आज़म शहबाज शरीफ ख़िताब कयो। चयाईं पाकिस्तान जा 8500 शागिर्द किर्गिस्तान में तालीम हासिल करे रहिया आहिनि। किर्गिस्तान जो वफ़द 20 सालनि खां पोइ पाकिस्तान जे दौरे ते आहे। पाकिस्तान में टेक्सटाइल, ज़राअत ऐं IT तेज़ी सां वधी रही आहे।